नमस्कार, मैं गोलू कुमार विलेज टू सिटी न्यूज़ में आप सभी का स्वागत है। अभी हम भोजपुरी का बहुत ही एक दिग्गज कलाकार हैं, एक अहम परिवार हैं, उनसे आप लोगों को मिलवाते हैं। अभी उनके घर पहुंच गए हैं और उनसे बातचीत करते हैं। विलेज टू सिटी न्यूज़ में स्वागत है आपका। बहुत बहुत धन्यवाद आप सबके कि हमरा यहाँ अयली और विलेज टू सिटी देखे वाला सारा दर्शक गण के ढेर सारा नमस्कार। जय हो। आपका गाना जो है ये चले लू डहरिया त नदी बीच नैया बहुत 20 वर्षों 25 वर्षों से हिट रहा है, तो पब्लिक को गाकर सुनाइए आप। उ कुल बावन सा पुरान गाना था। आज भी नवीनीकरण बाटे वो गाना में ऐसे कि पारंपरिक धुन हमेशा बहुत गाना पर बहुत रील। हाँ ओके सब गावेला और 20-22 साल बाद इंस्टाग्राम पर नंबर 1 रहा। अरे चले लू डहरिया त नदी बीच नैया हिलोर मारे चलेलू डहरिया त नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे। वाह वाह! दिल छू गया गाना ये। अभी देखिए भोजपुरी इंडस्ट्रीज में बहुत सारा विवाद चल रहा है। आप तो कहीं न कहीं भोजपुरी के एक अहम परिवार हैं, भोजपुरी के धरोहर भी हैं। तो भोजपुरी में आप कहीं न कहीं माने कुछ बताइए कि भोजपुरी कैसे आगे बढ़ेगा? भोजपुरी तो आगे बढ़ रहल बा। भोजपुरी हमेशा से देश के सबसे ज्यादा बोले वाला बोली अभी भाषा तो भइल नहीं नहीं तो के। विवाद चल रहा है भोजपुरी में, तो फिर आगे कैसे बढ़ेगा? कहाँ विवाद चलता केने तारा विवाद लग गई। हमरा कहीं विवाद नहीं लौकत। सब अपना अपना काम में लागल बटे। सब अपना गौनई में लागल बटे। लिखे वाला लिखे में लागल बटे। गावे वाला सैकड़ों कलाकार बाण सुरीला जे केहू स्ट्रगल में लागल बा। केहू सफल बा त सफल त केहू होला ना। एगो मुकाम मिलेला, लोगन के प्यार मिलेला। बहुत लोगन के प्यार मिलल, बहुत वो प्यार खातिर तरसत तड़े लागल बने। और कहीं ना कहीं रोजी रोटी से भी भोजपुरी के जोड़ दिहल बटे। लेकिन जब तक से एकरा के स्वांतः सुखाय खातिर ना आदमी गाई, आत्म सुख खातिर ना गाई तले उ सफल ना हो सकेला। त रियाज गुरुजन के प्यार मोहब्बत और लोगन जब मिलत रही तो लोगन के भी प्यार मिली। और भोजपुरी पहले से समृद्ध रहल बा, आज भी समृद्ध बा, खूब आगे बा। नहीं, छोटे-छोटे सिंगरों का गाना चोरी हो जाता है। छोटे सिंगर बोलते हैं कि कहीं न कहीं हम लोग का गाना चोरी हो जाता है। बड़े सिंगर लोग चोरी करके गा देते हैं, उनको दबा देते हैं। सोशल मीडिया के जमाना बाटे और जेकरा जौन मन करत ताटे फेसबुक पे या कोनो सोशल प्लेटफॉर्म पे आके कुछ बोलत रहता तो ओकरा के तू फॉलो करता रह। हम तहरा से गुजारिश करब अगर पत्रकारिता करत रहता कि भोजपुरी के उत्थान खातिर कइल का जा सकेला। भोजपुरी साहित्य का ह। भोजपुरी के पुरोधा के बा, कलमकार के बा, संगीतकार के बा, गौया के बा, ओकरा पर सर्च कर। ई छोटे छोटे लड़का छोट छोट बुद्धि ले ले बड़े स। अनपढ़ गवैया ज्यादा आ गई बड़े। पहले के जे भी मनोज तिवारी देख से लेके और तू दिनेश लाल निरहू तक देख ला, चाहे और भी अनगया तमाम कलाकार भइल बान, लगभग ये सफल बाटे, उ पढ़ल लिखल बाटे। और शिक्षा के मतलब एगो डिग्री ना होला कि मतलब बीए कैनी, एमए कैनी, बीएड कैनी, उहे शिक्षा ना भइल। एगो सामाजिक शिक्षा भी होला, एगो गुरुजन के बाटे उनकर उहो होला। त एकर कमी बा। अब त लइका होश संभालत रहन स, गवैया हो जात रहन स, ओकरा पते नइखे कि जौन हम गौले बनी उ धुन ओकर दादा गा चुकल बाड़न। अब जितना धुन पर तू बात करता रह कुल करता सही कुल हमनी गाँव के हमनी से तो कुछ बाकी नहीं खे जाना। सब पिछले धुन सब गावता। हमारा नहीं जानत कि कोनो नया कंपोजिंग केहू करत ताटे वही पर मारी भइल बा हमारा ऐसन कोनो बात नहीं खे। सब भोजपुरी के ह, भोजपुरी परंपरा के ह, केहू के कोनो नया ना ह। सब पुरन के गावता, हमने के गावल का ढेर गावता। समाज के एक आप आईना भी हैं, कुछ समाज के लिए गाना गाइए।
समाजे खातिर तो हम गावते रहिला, दहेज के गीत गाइला, बेरोजगारी के गीत गाइला, फैशन हो जाला ओकर गीत गाइला, देश के जवानन के बॉर्डर पर उन्हीं के उत्साहवर्धन खातिर गाना गाइला। हम तो एक तरह के गाना में गावत रहिला। नहीं सामाजिक गाना माने समाज का कुछ आपसे कुछ सीखे समाज। हाँ ठीक है बा। अरे कहाँ बाऊ पन घटवा के गोरे, कहाँ बाऊ पन घटवा के गोरे, कहाँ बिया माए जे सुनावत रहे लोरी, कहाँ बिया माए जे सुनावत रहे लोरी। आला उलोरिक अमोछैल गवैया, मानस महाभारत के सुनवैया। पहले के गवैया जौन रहलन उ दूध पिया, सबके गवैया दारू पिया तड़े, अंतर बा न। पहले के गवैया मोछ राखस, अब निर्मोछिया झगड़ा करत सा। पहले के लोग रामायण महाभारत उपनिषद सुने, वेद पुराण सुने, अब के लोग जौन सुनता तौने तू जाना तारा, उससे ज्यादा तारा पता खुद नहीं के। आलाओ लोरिक अमोछिल गवैया, मानस महाभारत के सुनवैया, काहे छुपाई गइल बयसली होरी, काहे छुपाई गइल बयसली होरी, कहाँ बिया माए जे सुनावत रहे लोरी। बहुत बहुत बढ़िया, दिल छू गया। दर्शक लोग से भी मैं चाहूँगा कि आप लोग कहीं ना कहीं अश्लील गाने सुनते हैं, ऐसे ऐसे सिंगर का सुनिए ना आप, जो साफ सुथरा गाना गाते हैं। कहीं ना कहीं आप लोग का बच्चे सुनते हैं नकारात्मक गाने, तो कहीं ना कहीं समाज बहुत ही गर्त में जाएगा। चुनाव में कब आने वाले हैं? कभी नहीं आने वाले हैं। क्यों राजनीतिक में नहीं आइएगा? हमार पहचान गायकी से बा, लोगन के प्यार यही में मिलत अटे, तही में मजा आवत अटे। सब राजनीति से भरल बटे, देखत जगह खाली बहुजा और में झूठा आदमी घेर जाला ना। झूठ ना हमरा बोले आवेला, साच खाली बोलीला। जिंदगी में गलत काम प्रयास करेला कि न थोके, ऐसे तो हम इंसान हैं, गलती हर आदमी से होला। राजनीति में बहुत झूठ बोले के पड़ी, बहुत गालियों सुने के पड़ी, बहुत कुछ करे के पड़ी, वो हमरा बस के नहीं के, ऐसे हम ना सके। देखिए बहुत बढ़िया बताए बाबा कि राजनीति में आजकल बहुत सा सच झूठ चल रहा है, जो इसलिए हम नहीं आते हैं। हम सच बोलते हैं, सही रास्ते पर चलते हैं। मैं गुलू कुमार, विलेज 2 सिटी न्यूज़।